हेलो, जोहार। एकासे रअदर जमा कुँड़ुख़ बगारो, एकासे रअदर नीम, दव कुना ले रअदर। Here is Havells Magnetron, India's first water heater with no heating element. First water heater with no heating element. First water heater with no heating element. जोहार। एकासे रअदर जमा अंड़सका कुँड़ुख़ बगारोन होरमारिन मोजरा नना लक्कादन, अरा एन्ने लेखा घोखा लक्कादन कि निमा गे एंग्है कत्था मेंदरा लक्की रई, दव कुना मेंदरा लक्की रई, अरा नीम तैयारी नना लक्का रअदर। ठीक रई? तो तेंगन ती निम्है एकासे एकासे ने ने अंड़सका रअदर, मंजू उराँव, शिल्पी ख़ाख़ा, जूली मिंज, रंजीत उराँव, रेखा कुमारी, होरमर अंड़सकर केरका रअदर। दव लेका, दव लेकम दिंग रअदर होरमर, अरा एंग्है कत्था, दव लेका, दव लेके कोड़े अन्ती, कोड़े अन्ती, लेगे अन्ती, इन्ना जे मेन्ता ओन्दरा लक्कादन आद रई जेएसएससी सीजीएल गही पत्त नू। जेएसएससी सीजीएल गही सिलेबस लेखा जे जे बचना टूड़ना रई, आ सिलेबस गही वीडियो नू तेंगका रई, एका एका पोथीन बचना टूड़ना रई। अरा आ पोथी ती दिंग जोक मेन्ता होआ दरा निम्है मझी नू दिंग ओन्दरा लक्कादन। ठीक रई? तो या नू एरा लोहा, सुलेखा केरकेट्टा अंड़सकी रई, रमेश उराँव, लेगे अन्ती। दव कुना, हुरमी ती मुन्द मेन्ता, निम्है मुन्द बारे। बौ गही फुरचाना अड्डा एन्दरा मनो तेंगा। बौ गही फुरचाना अड्डा एन्दरा मनो तेंगा। ठीक रई, दव कुना। एन्दरा मनो, बौ गही फुरचाना अड्डा एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क मेलखा, ऑप्शन ख तौला मन्ना चाहिए रे, तौला, ऑप्शन ग कौला, ऑप्शन घ सुमड़ा। तो एन्दरा मनो तेंगा। ठीक रई? तो फर्स्ट गा D तेंगा लक्कनर होरमर। सुलेखा एक्का फर्स्ट का D, Anju केरकेट्टा फर्स्ट का D, Rekha Kumari D, शिल्पी ख़ाख़ा, रंजीत उराँव होरमर, जूली मिंज होरमर तेंगा लक्कनर D, D, D। हाँ, सही कत्था रई। जे एकासे रई कि हनी मेलखा नू एकासे बरई, अ, आ, क, ख, ग, घ। अरा तौला नू एन्दरा बरई, आद बरई इ, ई, च खंदहा। अरा कौला नू एन्दरा बरई, ट खंदहा अरा र। अरा सुमड़ा नू बरई, प खंदहा। तो प खंदहा नू बरई काली ब, प, फ, ब, भ। तो इदी गही सही उत्तर रई पहला का घ। कोड़े अन्ती, तो इदी गही एन्दरा उत्तर मनो कालो, ब गही फुरचाना अड्डा एन्दरा रई सुमड़ा। लेगे कोड़े अन्ती, दव कुना, बहुत बढ़िया। ठीक रई? लेगे। तो अक्कुन एरोत पुना मेन्ता, पुना मेन्ता भी अत्तना गही संगी बक एन्दरा मनो। अत्तना गही संगी बक एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क चढ़ना, ऑप्शन ख उत्तना, ऑप्शन ग पुंदरना, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई, होरमर उत्तर अंड़सिया केरकी रई। पहें या नू एरा, हुरमी ती मुन्द नेखा अंड़सकी रई, जूली मिंज, रंजीत उराँव, पन्ना हेमंत, शिल्पी ख़ाख़ा, रेखा कुमारी, सुलेखा, अंजू केरकेट्टा, चंद्रकांत उराँव। ई नेखा, अच्छा, शिव शंकर, जूली मिंज, चंद्रकांत उराँव, हेमंत पन्ना। होरमा तेंगा लक्कनर C, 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 C। ठीक रई? तो इदी गही उत्तर एन्दरा मनो कालो, अत्तना पुंदरना। नाम एन्दरा कत्था बअदत, अत्तना पुंदरना। ठीक रई रंजीत, C सही कत्था रई। तो एन्दरा रई, अत्तना पुंदरना, इदी गही अत्तना गही संगी बक मनो कालो, अत्तना पुंदरना। संगी बक आद मंजा केरा, एकादी गही बक संगे संगे आरो ओन्टा जो बकनी कत्था कछनखरदत संगे संगे, अदिगे मने मतलब ती कोनो मतलब मला कि एन्दरा मन ओन्टेंग रिक रई कि मला रई, एन्दरा मनी, मला मनी, आगो ख़ोख़ा एन्दरा दी, अदी ती कोई मतलब मला। बस ओन्टा कत्था कछनखरदत होले संगे संगे जोड़ीदार लेखा आर ओन्टा हम बक कछनखरदत लगदत। अदिन इदिन बअदत नाम संगी बक। कोड़ेन्ती। इदिगे उत्तरा मनो कालो एकाद हूँ मल्ला। अतना गही संगी बक एन्दरा रई, एकाद हूँ मल्ला। कोड़ेन्ती। दौ कुना। लेगेन्ती पुना मेन्ता तरा कालोत। पुना मेन्ता ई तेंगा लक्की रई। प्रेमस अम्मन ओन्दस। प्रेमस अम्मन ओन्दस नू एकाद नन्तु रई, एकाद नन्ना रई। तेंगा अयो नू प्रेमस अम्मन ओन्दस एकाद नन्ना रई। इसन अम्बरा गिरकी रई, मेन्ना हनी कत्था, मेन्ता। तो इय्या नू एकाद नन्ना रई। ऑप्शन क, नन्तु रऊ नन्ना। ऑप्शन ख, ननु मलका नन्ना। ऑप्शन ग, एड़ो। और ऑप्शन घ, एकाद हूँ मल्ला। तो एन्दरा रई नन्ना की कत्था एन्दरा मने काली, एकाद ननी नन्ती। तो इय्या नू एकाद मने काली, नन्तु मलका नन्ना, नन्तु रऊ नन्ना। तो ने एकाद नलख नन्ती अदिन इदिन बअदत नाम नन्ना। तो ने एका बक नू नलख नन्तु अबो रई होले अदिन बअदत नन्तु रऊ नन्ना। अरा एका अइय्या नू नलख नन्तु मल्ला अइय्या नू बअदत हनी नन्तु मलका नन्ना। तो एन्दरा तीसरा गे एन्दरा उत्तरा बरो कालो तेंगा। तो ये तीसरा नू, तीसरा गे ए, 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 हाँ। तीसरा गे उत्तरा एन्दरा बरचकी रई ए, शिव शंकर उराँव, रंजीत उराँव, पन्ना हेमंत, जूली, शिल्पी, अरा रमेश, होरमर बआ लक्कनर ए, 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 तीसरा गे ए। एन्देरगे कि ई बक नू जे रई प्रेमस अम्मन ओन्दस, एन्ने लेखा कत्था रई। तो अम्म जे रई प्रेमस ती नन्ता लक्की रई एन्दरा, ओन्ना नलख नन्ता लक्की रई। तो इय्या नू नलख नन्तु अबो बक जे रई आद रई। तो इय्या नू मनो कालो नन्तु रऊ नन्ना। एन्ने लेखा बअना प्रेमस ओन्दस, बक तो रई प्रेमस ओन्दस, पहें ने ओन्ता लक्की रई, अम्म मला। तो ईद मनो कालो देकल, प्रेमस ओन्दस नू मनो कालो देकल, नन्तु मलका नन्ना। ठीक, कोड़ेन्ती? तो एन्दरा मने प्रेमस अम्म ओन्दस नू एका नन्ना रई, नन्तु रऊ नन्ना। कोड़ेन्ती, लेगेन्ती, नाम एरदत अक्कुन पुना मेन्ता तरा कालोत। हाँ। लेगेन्ती पुना मेन्ता, रजनी चम्मच तुरु मंडी ओनी। रजनी चम्मच तुरु मंडी ओनी नू एका नन्तु रई तेंगा। रजनी चम्मच तुरु मंडी ओनी नू एका नन्तु रई तेंगा। तो इय्या नू ऑप्शन क मंतु नन्तु, ऑप्शन ख अदितु नन्तु, ऑप्शन ग अदिगे नन्तुद, ऑप्शन घ अदिनु नन्तु। तो एन्दरा मनो तेंगा। ठीक रई? तो इय्या नू एकाद मनो तेंगा। रजनी चम्मच तुरु मंडी ओनी। जे रई, रजनी जे रई, आ चम्मच तुरु मंडी ओनी। तो इय्या नू एकाद मनो तेंगा। तो इय्या नू जे बक नू जे रई, एन्दरा तुरु ओनी, आद चम्मच तुरु ओनी। ठीक रई? तो एन्दरा तुरु मना लक्की, तुरु बा कत्था मना लक्की रई, तो इय्या नू मनो कालो, ईद, अदिगे तेंगा अदि तुरु। तो एका अदि तुरु नन्ता लक्की रई, चम्मच तुरु मंडी ओना लक्की, तुरु। चम्मच ती तुरु मंडी ओना लक्की रई। ठीक रई? चम्मच ती मतलब चम्मच तुरु मंडी ओना लक्की रई। चम्मच गही द्वारा एन्ने लेखा कत्था रई। तो इय्या नू जे रई, कत्था जे मनो कालो अदि तुरु नन्तु, नन्तु मनो कालो, अदि तुरु नन्तुद। तो इदिन मनो कालो ई कत्था नू, ऑप्शन ख मनो कालो, अदि तुरु नन्तुद। ठीक रई? तो एन्ने लेखा नू एरोत होले 4 का B सही उत्तरा मनी। तो इय्या नू हुरमी ती मुन्द चिओ बनेरा न शिव शंकर, पन्ना हेमंत, सुलेखा, शिल्पी, जूली, अरा चंद्रकांत। तो इय्या नू सही उत्तरा एन्दरा रई एरोत ती, इदिगे सही उत्तरा रई अदि तुरु नन्तुद। तो रजनी चम्मच तुरु मंडी ओन्ती। इदिगे चिन्हा गे हुरमी ती बढ़िया तरीका रई। तुरु तुरु कत्था मनो कालो होले अख़के कालो ईद अदि तुरु रई। तुरु तुरु मनो होले अदि तुरु। तो अदि तुरु नन्तुद मनो कालो एसन। ठीक रई? कोड़े अन्ती होरमर गे सही सही उत्तर बरआ लक्की रई। अरा चौथा गही ईद ख मनो कालो। ठीक रई, कोड़े अन्ती चढ़ चढ़ नत्ते कालोत। हाँ, लेगे अन्ती पुना मेन्ता, पिसना गही बिड़दो बक एन्दरा तली। पिसना गही बिड़दो बक एन्दरा तली। लेगे तेंगा अन्ती चाड़े चाड़े होरमर, ऑप्शन क ख़ोख़ा, ऑप्शन ख इन्नेलन्ता, ऑप्शन ग इतगाली, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तो एन्दरा मनी इदी गही सही सही उत्तर सही चाड़े चाड़े तेंगा। पिसना, पिसना गही यानी बिड़दो बक एन्दरा मनो। पिसना गही मने मंजा केरा, बरना आबो जो चान रई अदिन इदी पिसना, पिसना बअदत। ठीक रई? अरा बरना आबो रई तो केरका आबो मन्ना चाहिए। ते का चले केरा, तो आद मने काली इन्तगाली। ठीक रई? तो पिसना गही बिड़दो बक मनो कालो इन्तगाली। ठीक रई? इन्तगाली जे रई, इद रई पाँचवा गही ग नू रई। तो इदी ग गही उत्तरा ने चिचका नर, पाँचवा गही ग ने उत्तरा चिचका नर, उत्तरा चिओ बो तो ढेर बग्गे रअनर, शिव शंकर, सूरजमणि, जूली, रेखा, इबड़ा होरमर सही से उत्तरा चिचका नर। ठीक रई? तो हनी ने ने रई, रेखा कुमारी हेमत, लेकिन सही उत्तरा एन्दरा रई, 5 का ग, 5 का C, C उत्तरा सही सही रई, इन्तगाली। ठीक रई? ख़ोख़ा मने मंजा केरा पीछे, इन्नेलन्ता मंजा केरा आजकल। अरा एकाद हूँ मल्ला, यहाँ तो रई इन्तगाली रई, इसलिए मनो, तो पहला एन्दरा मनो, ख़ोख़ा कत्था मल मनो, ख हूँ मल मनो, अरा ग दी मनो कालो। ठीक रई, समझ नू बरचा केरा, पिसना मतलब आने वाला वर्ष। ठीक रई, अरा इन्तगाली केरका आबो हन्नी चान। ठीक, कोड़े अन्ती, लेगे अन्ती, इदी, हाँ? इन्तगाली, एकाद हूँ मल्ला, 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 इन्तगाली मनो इदी। पिसना गही बिड़दो बक इन्तगाली मनो। इया नू गलत चिचका रई, एकाद हूँ मल्ला, मल्ला, मनो, इन्तगाली मनो। ठीक रई? लेगे अन्ती। इद गलत मंजा केरा की चाहिए नू। अच्छा, एन्देर नीन मोधरकय, एन्देर नीन मोधरकय, इया नू तेंगा एन्दरा मनो, एन्देर नीन मोधरकय कोंको निदी अड्डा पल मलका नंजका। ठीक रई? एन्देर नीन मोधरकय कोंको निदी अड्डा पल मल्ला नंजका। निदी अड्डा नू एन्दरा मनो। निदी अड्डा नू एन्दरा मनो, इसे गलत नू टुर्रा करके रई, जरा से ढेर बार गलती मना लग के रई। ये निदी अड्डा नू एन्दरा मनो, इसे एन्ने लेखा मन्ना चाहिए रहचा। ठीक रई? तो ईद हनी गलती रई, तो अच्छा लगे तेंगा अन्ती, एन्ने लेखा जे रई, नीन, एन्देर नीन मोधरकय कोंको निदी अड्डा पल मल्ला नंजका। तो निदी अड्डा नू तेंगा एन्दरा मनो। इसन गलती, माने टाइपिंग मिस्टेक मंजकी रई, इदिन नाम केरा गी। ठीक रई? तो ऑप्शन क रई तांतरन, ऑप्शन ख रई पखना, ऑप्शन ग रई ख़ेख़ेल, ऑप्शन घ रई एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तेंगा अन्ती, तेंगा, तेंगा, तेंगा। तो इदी गही सही सही उत्तर मनो कालो क। तो 6 का क ने हुरमी ती मुन्द उत्तरा चिचका नर, तो एरोन जरा सा। तो 6 का क ने हुरमी ती बग्गे उत्तरा चिचका नर, ढेर बग्गे आलर उत्तरा चिचका नर। तो ये शिव शंकर, विक्रम सरना, जूली जट, सेलेखा, जूली, विक्रम, इबड़ा होरमर, चंद्रकांत, रेखा, इबड़ा होरमर, सरोजमणि, शिल्पी, पन्ना, सोनिया, इबड़ा होरमर सही से उत्तरा चिचका नर, इदी गही मनो कालो तांतर। ते नीन एन्दरा नीन मोधरकय कोंको तांतरन पल मल्ला नंजका। ठीक रई? अच्छा लगे ईद मेन्ता मल कमचका रई, ईद तेंगा। ईद एका टीप ती होचका रई, इदिन नीम टूड़ा दरा तेंगा। तो तेंगा अन्ती, ईद एका हनी टीप ती होचका रई, एन्ने लेखा हूँ मेन्ता बरई, कि पहें एका टीपन टूड़कारो या पहें कत्था टूड़कारो या कत्थटू टूड़कारो, अदिन तेंगना मनी कि ई टीप जे, ई कत्था जे रई, एका टीप ती होचका रई। लेकिन इदिन कमेंट नना तेंगा, अमका रअदन एन। लेकिन पुना मेन्ता, चोआ इदी गही महबन अख़ा, चोआ इदी गही महबन अख़ा, अरख़ा ओथरा सोना रूपा हीरा चांदी। ठीक रई? चोआ ओथरा सोना रूपा हीरा चांदी। ई कत्थडंडी एका टीप ती होचका रई तेंगा। ई कत्थडंडी एका टीप ती होचका रई तेंगा। कमेंट हूँ बच्चा केरा जिया खुद खरी, हाँ, सही कत्था रई। आज नाम बाचका चिके नीन एन्देर मोदरका कोंको तातरन पल्ल मल्ला नंजका गुडलू पंजा ख़ने बाचकन। ई जे टीप रई, एदे होचका रई, जिया खुद खरी। ठीक, कोड़ेन्ती, लेके बरान्ती। तो अक्कुन जे मेना लक्कादन, च्वा इदी गही महबन अरखा उथरा सोना रूपा हीरा चांदिन। ई कत्थन एका टीप ती होचका रई? ऑप्शन क जुड़ी, ऑप्शन ख ख़ेख़ेल पंजका, ऑप्शन ग छोटा नागपुर, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। चाड़े चाड़े तेंगा, ने ने होरमत चाड़े तिंगकन। सूरजमणि गही C बरचकी रई, जूली गही B बरचकी रई, पन्ना हेमंत B, सोनियो कुजूर B, B, B। लेकिन ई तेंगा ता लगी के भाई, ई जे टीप रई, इदिन टुडुस तलदस डॉक्टर हरि उराँव, एन्ने लेखा एंगा लग्गा लक्की रई। तो नीम तेंगा भाई हरि उराँव सरस एका टीपन टूड़का रअदस। तो इदी जे रई, इदी जेट तिरकी अजबाल का सेवन किसी। तो इदी एकासे बाचका रई। एंगा एन्ने लेखा लग्गी। तो यानु बाचका रई, च्वा इदी गही महबन अरखा उथरा सोना रूपा हीरा चांदिन, सिंगरारा झबरारा नीम इदी ती छोटा नागपुर नू नीम एरा मेरखा कमआ। ठीक रई? तो एन्ने लेखा बाचका रई इसन, च्वा इदी गही महबन अरखा उथरा सोना रूपा हीरा चांदिन, सिंगरारा झबरारा नीम इदी ती छोटा नागपुर नीम एरा मेरखा कमआ। ठीक रई? तो इदी गही सही उत्तर मनो कालो छोटा नागपुर। ठीक रई? तो इदी गही 7 गही सही उत्तर रई, आद रई छोटा नागपुर, 7 का C। लेकिन ने ने बाचर 7 गही C, आद हूँ कोड़े रई, ने बआ पोल्लर, तेंगा पोल्लर, कोई बात मला, लेगे फिर से अख़ा काला, पुना ती ननोत, सिरजाना नलख ननोत, पुना मेन्ता निम्हा मुन्दबारे। एन्देर अख़ोय निंगा एन्देर दुखे मंजा। एन्देर अख़ोय निंगा एन्देर दुखे मंजा, एंग्है लोलन मोधरा लगदय। एन्देर अख़ोय निंगा एन्देर दुखे मंजा, एंग्है लोलन मोधरा लगदय। ई कत्थडंडिन एका टीप ती होचका रई? तेंगा चाड़े से चाड़े होरमर तेंगा। ई कत्थडंडी एका टीप ती होचका रई? ऑप्शन क जुड़ी, ऑप्शन ख नीन जुड़ी, ऑप्शन ग जिया ख़ोदख़री, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। चाड़े चाड़े तेंगा। 7, 8 गही, 7 नंबर मला, 8 नंबर या कुंजल एंगा सन, 8 गही बरआ लक्की रई, जोर जोकाल बआ लक्कनर, 8 गही B, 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 निके C हूँ तेंगा लक्कनर, तेंगा, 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 तेंगा। तो भाई B, C नू एकाद रई, ती B नू रई नीन जुड़ी, अरा C नू रई जिया ख़ोदख़री। एन्देर सही कत्था एन्देर मनो तेंगा। तो एन बाचका रई, नीन जुड़ी खरा दुरौरा एंग्है लोलन अम्बा बेद्ददय। एन्देर अख़ोय निंगा एन्देर दुखे मंजा, एंग्है लोलन मोधरा बेद्ददय। एंगा गा लग्गी संगेम रोत, ओन्द गुसन ओक्कोत। नाम ओन्द गुसन ओक्का रअदत, अरा एन्ने लेखा कत्था जे मंजा, आ जे रहचा नीन जुड़ी ती कत्था मंजा, अरा नीन जुड़ी गही टीप टूड़ू तली डॉक्टर बासंती कुजूर। लेगे कोड़े रई, लेगे अन्ती ई 8 गा एन्दा सही उत्तरा मनो कालो B। ने ने जो काला ढेर बग्गे आलर इसन चिचका रअनर मनी उत्तरा, तो तेंगा भैया ने ने उत्तरा चिचका रअदर बढ़िया से तेंगा। ठीक रई? तो 8 गही उत्तरा चिओ बा ढेर बग्गे तलनर उठी। सूरजमणि, सोनिया, जूली, सरिता, जेट तिर्की, शिल्पी, सुलेखा, विक्रम, सोनिया, रेखा, ढेर बग्गे आलर होरमा सही सही, पन्ना, चंद्रकांत, सोनिया कुजूर, रंजीता भी ठीक लगे, ठीक लगे। नौमा क्वेश्चन, रुइदास गढ़े नू दुधी बीसा ने काला लगिया। रुइदास गढ़े नू ने दुधी बीसा काला लगिया। रुइदास गढ़े नू दुधी बीसा ने काला लगिया। ऑप्शन क कुरूर मुक्का, ऑप्शन ख महरा मुक्का, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन 9 एकाद हूँ मल्ला। तो 9th गही सही से उत्तर बरआ लगी रई, 9th गही B मन्ना चाहिए, अरा 9th गही B दिम उत्तर रई, महरा मुक्का केरकी काला लगिया दुधी चिआ गे आद हुरमी कत्थन अख़चा केरा, अरा तिंगिया चनेकन कुरूरोरिन। अरा आर बरचर हमला नंजर अरा कुँड़ुख़ारिन छिती छान नंजा चिच्चा। तो 9th गही सही उत्तरा मनो कालो, 9th गही B, 9th गही B। हुरमी ती मुन्द चिओ उत्तर ने ने रअनर। रंजीत, जूली, सुलेखा, पन्ना, सोनिया, जेट तिर्की, सूरजमणि, रेखा, शिल्पी, विक्रम, सरिता, चंद्रकांत उराँव, ढेर बग्गे आलर नीम चिआ लक्कदर एंगा लग्गा लगी, निम्हा तो JSSC उरखो दिम सही। सही उत्तरा रई, ईद मनो महरा मुक्का। ठीक, कोड़े अन्ती। लगे पुना मेन्ता तरा कालोत। हकुड़ ख़द्द एरा दरा तिलियस गही जिया नू एन्दरा कुन्दरा। हकुड़ ख़द्द एरा दरा तिलियस गही जिया नू एन्दरा कुन्दरा केरा। ऑप्शन क लोभ, ऑप्शन ख नुजना, ऑप्शन ग दया, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तो भाई निम्हा जिया नू एन्दरा कोरचा केरकी रई तेंगा, निम्हा जिया ती उरखा लक्की रई, उल्ता जिया ती उरखा लक्की रई, 8 सैकड़ा 10 गही A, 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 हुरमी ती मुंची ओवर ने रअनर, जोली मीन्स, शिल्पी खाखा, पन्ना हेमंत, सुलेखा जेट तिर्की, अरा सूरजमणि, सोनियो, रेखा कुमारी, सरिता, विक्रम, सरना, ठीक कोड़े कोड़े। तो हकुड़ ख़द्द, हकुड़ ख़द्द एरा दरा नेखा जिया नू एन्दरा कुन्दरा केरा, ननी लोभे कुन्दरा केरकी रहचा, तिलियस गही लग्गिया के लगे भाई, ई हकुड़ ख़द्द, हकुड़ मतलब गोड़ो, ई गोड़ो ख़द्दन होन, एन अरा होन, पहें बंडियस ते ने नना मला चिच्चस, आस होच्चस, आस अख़ाल गेस। लगे ठीक रई, तो इदी गही उत्तरा सही मनो कालो, लोभ। ने ने उत्तरा चिचका रअनर आर गे सही रई, मला हूँ चिचकन तो कोई बात मल्ला, होरमर लगभग सही दिम चिचकन, गलती निकिर गे मल्ला। अरे, मला, एन्ने लेखा बअना रई। ओह, अक्कुन एन्दरा ननोन, मेसने उत्तरा ते तिंगा। कुँड़ुख़र नीदिम खेनर होले औलम एन्दरा नन्नर। ये तो आंसर हूँ एथरा लक्की रई, गलती मंजा केरा इसन। लग्गी कि टाइप ननू बर संगे संगे चिचलर। कुँड़ुख़र नीदी खेनर होले औलम एन्दरा नन्नर, औलम बस्सनर। ठीक रई। गारा गही उत्तरा एन्नेम बरचा केरा, सही उत्तरा सही बरचा केरा, एन्दरा नोड़ा हूँ पोल्ला लक्कादन। लेकिन कोड़े बात मला, कुँड़ुख़र नीदिम खेनर होले औलम एन्दरा नन्नर, बस्सनर। ठीक रई, औलम बस्सनर, बग्गे हन्नी मल नन्नर। ले गारा गही उत्तरा बरचा केरा, लेगे पुना नू 12 गही उत्तरा। पद्दा नू कुक कुकोय मझी नू एन्दरा मन्ना अंजला एकसन मना लगिया। हाँ? पद्दा नू कुक कुकोय मझी नू एन्दरा मना अंजला एकसन मना लगिया। ओ, थोड़ा सा ये गड़बड़ा केरकी लगिया एन्ने लेखा। पद्दा नू कुक कुकोय मझी नू अंजला काला लगिया ख़ने एन्दरा मना लगिया। एन्ने लेखा कत्था मन्ना चर्चा। हैं? तो पद्दा नू कुक कुकोय काला लगिया, तो आ मझी नू अंजला एकासे मना लगिया। इदिन तेंगा। 12 गही B, एन्देर ती तेंगा लक्कनर, हाँ, 12 गही B, बिलचा लगिया। ठीक, सही कत्था रई। ऑप्शन क खड़दा लगिया, ऑप्शन ख बिलचा लगिया, ऑप्शन ग ख़ोख़वारा लगिया, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। अंजला जे रहचा आद बंगाली ब्राह्मण लेखा एथरा लगिया, बंगाली लेखा एथरा लगिया। त आद पेंड्रे लेखा रहचा, त आद बिलचा लगिया। एकदम अन्ने लेखा दिम एकासे गे स्वर्ण रेखा खाड़ नू बालू मझी नू चलकुर मझी नू सोना बिलची काली। अन्ने लेखा दिम अंजला कुँड़ुख़र गे मझी नू बिलचा लगिया। आद पद्दा काला लगिया, अलगेंग आद एथरा काला लगिया, आद बिलचा लगिया। ई कत्था नू दिम कत्था बाचका रई अरा ईद अंजला टीप नू रई, अंजला टीपन ओंगोन अरु एरके, ठीक रई? लेगे कोड़े अन्ती पुना मेन्ता ता कादत। पद्दा नू आद अंजला बिलचा लगिया। ठीक, होरमर गे उत्तरा सही सही बरचकी रई। शिव शंकर, सूरजमणि, विक्रम, सरिता, सोनियो, जूली, होरमर गे सही सही रई, रेखा, ठीक, शिल्पी खाखा, ठीक, अरे। खुयुस एका पेशेंट रहचस। खुयुस एका पेशेंट रहचस। खुयुस एका पेशेंट रहचस। ऑप्शन क शुगर पेशेंट, ऑप्शन ख लकवा पेशेंट, ऑप्शन ग हार्ट पेशेंट, ऑप्शन घ कैंसर पेशेंट। खुयुस गे रहचा, आस गे लॉटरी लक्की रई, इदिन अख़ा लगियर होरमर, अरा जोक आस गे तबियत बिगड़ारा ख़ने हॉस्पिटल होचर केरर, हॉस्पिटल होचर केरर तो आस एन्दरा गे पेशेंट रहचस, अरा आस गे लग्गा लगिया डॉक्टर्स गे कि इल्चका लग्गा लगिया एन्दरा कत्था मंजकी चा, कि खुयुस गे कहीं जिया काला मल नेका टका। तो खुयुस एका पेशेंट रहचस, खुयुस गे हार्ट पेशेंट से दिल की बीमारी, जुड़ी अदिन अम्बिकी रहचा मला। जुड़ी मनर होले हार्ट की बीमारी मनी मला, एन्ने लेखा कत्था मला, आस गे हार्ट की पेशेंट रहचा, दव तो मला ओना मोख़ा लगियस लगी। ठीक रई? लेके कोड़े अन्ती, लेकिन तो हुरमी ती मुन्द हनी नेखा उत्तरा बरचकी, ढेर बग्गे आलर उत्तरा बरचकी रई, हुरमी ती मुन्द नू शिव शंकर, जूली, शिल्पी, सोनिया, रंजीता, सूरजमणि, पन्ना हेमंत, रेखा कुमारी, सरिता मिंज, सुना उराँव, इन्ना पुना पुना बरचका, सोनिया कुजूर, जेट तिर्की, ठीक कोड़े अन्ती। तो खुयुस एका पेशेंट रहचस, हार्ट पेशेंट रहचस, हार्ट पेशेंट, दिल की बीमारी आस गे रहचा, धक धक नना लगी आस गे। ठीक रई? कोड़े अन्ती। पुना मेन्ता, झगड़ूसिन बुधनी नेखय संगे सटाल गे। बुधन रई, मतलब बुधनी मन्ना चाहिए, दुर्गी करमरा किरकिरी। झगड़ूसिन बुधनी नेखय संगे सटआ लगिया। ऑप्शन क टुम्पस संगे, ऑप्शन ख झरियो संगे, ऑप्शन ग रमिया संगे, ऑप्शन घ सुमरी संगे। तेंगा अन्ती, 14 के उत्तर तेंगा। झगड़ूसिन बुधनी नेखय संगे सटआ लगिया। ऑप्शन क टुम्पस संगे, ऑप्शन ख झरियो संगे, ऑप्शन ग रमिया संगे, ऑप्शन घ सुमरी संगे। नेखा संगे कत्था मना लगिया, ठीक, तेंगा अन्ती। तो 14 के उत्तरा बरचकी रई सूरजमणि गही, जेट तिर्की, सरना, विक्रम सरना, सुलेखा, सुना उराँव, सोनिया कुजूर, सरिता मिंज, ठीक, ठीक, ठीक। सुमरी संगे, ठीक रई। टुम्पस तो तंगदस रहचस, अरा झरियो ती खीरिन रई दिम मला, एका नू झगड़ूस रअदस, झगड़ू संगे नू रमिया हूँ मल्ला, तो ओरते कुना ओरोत इदिंग बछरा केरकी रई सुमरी, तो सुमरी संगे दिम सटा लगियस, ठीक रई। तो 14 गही D मनो कालो लगे, ठीक रई। दौ कुना झगड़ूसिन बुधनी नेखा संगे सटा लगिया, सुमरी संगे सटा लगिया। कोड़े अन्ती। दौ कुना। लेकिन अन्ती पुना अक्कुन मुंजरना लेखा अंड़सकत केरकदत। बाते बाते बई हूँ खड़दा लक्की रई। पीसी बेकस गही कुन्दरना एका प्रखंड नू मंजा। या बआ ओंगदत पीसी बेकस गही कुन्दरना एका ब्लॉक नू मंजा। ब्लॉक बा, प्रखंड बा, अंचल बा, उर्मी तो ओन्टेंग रई। तो तेंगा भया। ऑप्शन क किसको, ऑप्शन ग बेड़ो, ऑप्शन घ डुमरी, ऑप्शन घ कुरडेग। ठीक रई? जो कि हनी बगल गल करी तो इदे मगा तेंगोन, पीसी बेकस एका जिला नू कुन्दरका रहचस। चाड़े चाड़े तेंगा। पीसी बेकस एका जिला नू कुन्दरका रहचस। इदिन तेंगा 15 गही ने उत्तरा चिआ लक्कन शिव शंकर, शिल्पी खाखा, जेट तिर्की, सूरजमणि, जूली मिंज, पन्ना हेमंत, सोनियो कुजूर, रंजीता, सुन्ना उराँव, सुलेखा कुमारी, शिव शंकर, गुमला बालका, आर के मिंज, शिल्पी, विक्रम सरना, अंजलि, ढेर होरमर गे सही से तेंगा लक्की गुमला, गुमला, गुमला। गुमला जिला नू कुन्दरका रहचस, गुमला जिला नू किसको मल्ला, बेड़ो मल्ला, कुरडेग मल्ला। तो गुमला जिला नू एका आद रई, आद रई डुमरी। ती बग्गा याद रई, बग्गा बग्गा याद में जो याद रई, आद ती हूँ मनो कालो, होरमर अख़ा लक्कनर पीसी बेकस गुमला जिला नू कुन्दरकादस, अरा गुमला जिला डुमरी नू रई। पहें ओन्टा कत्था इदिन हूँ तेंगदन, इदिन अख़ा कला, पीसी बेकस एका बारी कुन्दरका रहचस, आ बारी गुमला जिला मल रहचा, आ बारी राँची जिला रहचा। ठीक रई? तो जोक जोक पच्चा पच्चा निकरे हनी पोथिन एरोर, होले असन हनी ख़क्खरो कालो कि पीसी बेकस गही कुन्दरना राँची जिला नू मंजकी रई, एन्ने लेखा हूँ कत्था ख़क्खरो कालो। ठीक रई? तो एन्ने लेखा मल बअना रई कि हाँ, एन तो राँची बचचकादन, असन गुमला चिचका रई। ठीक रई? तो इबड़ा सब नू हूँ अंतर मनी काली। ठीक रई? ले कोड़े अन्ती? तो जैसे रई कि गुमला जिला रई आद 83 नू हनी कुन्दरकी रई, तो एन्ने लेखा रई, आद तो पीसी बेकस 83 ती मुन्द मला कुन्दरकादस, ठीक रई। लेकिन अन्ती तेंगा चिआ अन्ती पीसी बेकस एका चान नू कुन्दरकादस, इदिन इदी तेंगा चिआ एंगन। निके तेंगा ओंगदर, कमेंट नना तेंगा। पीसी बेकस एका चान नू कुन्दरकादस। लेगे पुना मेन्ता इदिंग रिम बंचा केरा। लेगे इदी तिंग मुंजो नी तक मल कमचका रई। इदी गही सही उत्तरा रई डुमरी रई। ठीक रई? तो पीसी बेकस 1924 नू कुन्दरका रई, हुरमी ती मुन्द उत्तरा चिओ बसदस शिव शंकर। बहुत बहुत धन्य, एन धन्य बागदन एन, नीन तेंगका चिचकय। ठीक रई? लेगे अन्ती 1974, 1974 नू मल कुन्दरकादस, ई कोड़े हनी जोख मल्ला सस। ठीक रई? पीसी बेकस ढेर पचगी आलस रअदस। लेगे ठीक रई? कोड़े अन्ती? तो इन्ना ता मेन्ता इदेम बग्गा, नेला पुना मेन्ता होदे बरोत, अरा नेला नाम 9 बजे लेखा नू नाम ख़क्खरोत, ठीक रई? जे बेगा मेन्ता मना लक्की रई, जुक्की जुक्की मेन्ता नन्ते काला लक्कदत, ठीक रई, एरते कालोत एकासे बेड़ा ख़क्खरो अन्ने लेखा कत्था मनते कालो। 9 मार्च 1924, सोनिया कुजूर ठीक तेंगा लक्की रई, दौ माख़ा। लेकिन ती होरमारिन दौ माख़ा बआ लक्कदन। देन डिस्क्रिप्शन नू जोक पुना चैनल गे हूँ चिचका रई, एकासे रई व्हाट्सएप गही चैनल गे हूँ लिंक चिचका रई, अरा टेलीग्राम चैनल गे हूँ लिंक चिचका रई, फेसबुक चैनल गे हूँ लिंक चिचका रई, अरा इय्या नू हूँ काला दरा नीम एरा ओंगदर, जोक जे मेन्ता रई, एंग्है आद हनी रंपा एकेडमी ऐप नू हूँ ख़क्खरो कालो, ठीक रई। अन्ने लेखा इदिन बादरा, इन्ना ता मेन्ता एन मुंजा लक्कदन, होरमारिन देन बअदन, दौ माख़ा, बढ़िया ती टूड़के, बढ़िया ती बचके, अरा नीम सचिवालय नू एंगन ख़क्खरके। ठीक रई, ई घोख इया दरा इन्ना ता मेन्तन क्लासन, ऑनलाइन क्लासन मुंजा लक्कदन।